कथे। आजकल सगा जात हे ना, तेला चाय पानी भले मत दे, ओला गुटखा दे दे, तंबाकू जादा होगे, ठेला डहर लेग, अउ जादा होगे तो हा लंबा डहर लेग दे, जा। हे नी, भले वो पी पुआ के उधार परे रहय, एक जुआर झन खाय ल दे, जोरदार व्यवस्था करिस यार कहियो। अउ चिखला म परे हे ते, अउ ते खीर पूड़ी खवा दे। कहाँ भैया, उहाँ कहाँ मीठेच मीठ ल दीन हे ओमन ह। आजकल अइसे हो गे भावना आदमी के, अइसन नहीं। गलत चीज में जल्दी मन जाथे, सात्विक चीज हे, ओमे मन ह नहीं डूबत हे, यही तो सब दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सियनहा मन वंदना करिन अउ चले लग गे, राज राज में लड़की देखे बर चले जात हे डोकरा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए राज ले ओ राज पहुंचिन, जाके देखे, कई जगह देखे, मोट डांट गा, दम दम ले। एला कइसे करबे यार, बुलडोजर असन ला, ये बइठी त उठे नइ सके तेला, गांव भर थुआ थुआ कर डारही। अउ दूसरा जगह गिन त लिड़िंग लाड़ंग संडेवा काड़ी सही, एला काला मांगबे भई, हे बड़ा और हवा में ओ पानी जाय रही त पाखा म दौचा जाही, हवा म उड़ा जाही तहू का काम के। कइसे? एक जगह गिन त एकदम, हाँ, बिटबिटा करिया गा। आँखी भर चक ले दिखे तहन बस। ये का बात हे, नी अंधियारी अंजोरी हो जाए। एक जगह गिन त एकदम पर्रा फक फक ले। जादा पर्रा रथे तहू नी फबे, ढेसरा मछरी सही। एमे खूने नहीं हे का रे कहे के लगे। तब, हाँ, वो अफ्रीका के मन पहिली आय, खिलाड़ी गा क्रिकेट वाला, वेस्ट इंडीज के मन आय, ते मन करिया, वो दांत चक ले दिखे तहन अंधियारे छे। कइसे? अउ अफ्रीका के मन आय, ते मन फक फक ले पर्रा, वो चुंदी ही तक पर्रा, सरकारी बरहा सही। हे नी? सबले सुंदर हमर छत्तीसगढ़िया मन भले, हे नी? हाँ, सांवला हन ते हन, लेकिन सुंदरता में हमर भगवाने सांवरा हे, अउ भगवान सांवरा हे, तब हमन काबर ओकर रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। डोकरा मन खोजत खोजत चले जात हे, लड़की नहीं मिलत हे, चाहा पिए, ले बताबो कहाय अउ रेंगे, बताबो किहिस नी, वो नहीं बताय ददा। ते सोच समझ के लड़की देखे ला आय हस का, अउ काला बताबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते कंवल देश के राज सिहार में पहुंच गे। अरे कंवल देश को, कंवल देश को पहुंचन लागे भैया। पहुंचन लागे भैया। कंवल देश को, जय हो। कंवल देश को पहुंचन लागे भैया। पहुंचन लागे भैया। आए हस सजाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हस सजाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हस सजाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हस सजाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हस सजाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हस सजाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंवल देश के सिहार में पहुंच गे। अमरैया लगे रहे बड़े जान सरोवर, उही करा सियनहा मन पानी पीन, अउ अमरैया के छांव में सुते रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमरैया के छांव में सुते हे, ओतकी जुवार तीन झन पनिहारिन माता मन स्नान करे बर वो मन चले आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये डोकरा मन अमरैया के छांव में बइठे हे, पानी पिए हे, आराम करत हे ददा। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। जहाँ बसे नंद के लाला, मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला, मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। ओ यमुना के तीर में गोकुल एक गांव है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। अमरैया में पानी पीन हे, उंकर अमरैया में छइहा में आराम करत हे डोकरा मन, त तीन झन पनिहारिन माता मन आथे कंवल देश ले। पहिली नदिया नरवा में नहाय जाय, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ कहीं बोहे रही नहीं माता मन, त इल्ली के दिया छोड़ के रेंगथे अइसे। बोहे रहिथे, अउ गिरे ल धरही त अइसे कर कुरा के संभाल डारथे भई। अउ हमर हा अइसे झुक गे त ओकर बबा नइ बाँची, गिरही हो। अउ माता मन के अइसे बिना धरे, अइसे कर कुरा के संभाल डारथे। एमे उपरहा स्प्रिंग फिट हे ओकर। माता मन कतको वजन धर रहा, अलग दिया छोड़ के रेंगही मन अइसे। अउ रेंगत आत रहा, त एक झन देख डारिस गा, है नी? हव, आई। सरोवर अमरइया मन में कोनो बइठे, कोनो देश के होही बहिनी। हव, का नाव बबा? श्यामलाल डरसेना के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हव। तीरथ पेंटर के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। स्वर्गीय दशरथ राम, हव, गमेंद्र, फूलबाई गमेंद्र, बुधराम गमेंद्र, राधाबाई गमेंद्र एवं समस्त परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान हो हे। अब बोहनी होत हे, वो धीरे धीरे यही है, है नी, शुरू होत हे अब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो सियानी मन आइन हे तीनों झन, आइन अउ सरोवर में स्नान करे बर बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले तीन झन हे, लेकिन माता मन संघर गे ना, त उनकर दुख सुख के गोठ ह शुरू हो जाथे। दू झन माता मन अगर संघर गे, कई झन सिरज के दूसरा घर बइठे ल जाथे। अब्बड़ असकट लागत बहिनी, तुंहर घर बइठे ला हे, त बइठे ला हे, त बने बने नी गोठियाथे, त दूसरा के चारी। अई फलानीन घर के बहू बने बने बने। अइसे अइसे करी तहन जान डार, वो संगीन मामला हे कहे। है नी, अइसे चार पांच घांव हाथ ल हलइस ना, वो समझ जा छोकरा मन बेकार हन, उही मन सत्य हे। माता मन के गोठे चे, वो सिरज के दूसरा घर, वो गोठियाय ल गे हे, त बइठे ल गे हे, त बने नी गोठियातिस गा। त हमर गांव मन ला कहत हों, तुमन ला नी कहंव दाई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखो। सिरज के दू झन माँ, बइठ, बइठ कर, या, कहाँ जाही? ले दे दे, ले धर ले। तुम्हरे बर तो नाने हे बिचारा, पानी लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन स्नान करत हे त दाई मन जल्दी नहा, हव, जल्दी नहीं कब इतनी नहाय, हमन हरन छोकरा मन, कौआ सन बूड़ो रेंगते रे। अब ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी छबना उखड़ जाही, भगवान कसम। हाँ, नहानी खोली टाइल्स उतर जात हे, कइसे लगवा रे या, कति एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा, लाइट के रगड़थे। अउ इहीच मन सके हमन खर्री ओदर जाए। हाँ, त तो लइका मन नी नहाय दाई मन करा। आना रे, नहाहूँ कते नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, अउ चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही ते नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ दाई मन अइसे करही, सी, सी कही। हव, रगड़ही, छोड़ाथे, भागथे लइका मन। पिराथे छोड़ न वो कहे का, भागही नी, त देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तरिया में। हव, पहिली, अब तो घरो घर नहानी खोली बन गे, कपाट बेड़ी दे के दू चार दुचरी के नहाथे अब। लइका मन ल कहाँ भागही, कपाट लगे हे ते, कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन, सी, सी कर, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो, सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे कर, श्री राम जय राम, खरार खरार बाहर, वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक जाय। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुर्रा के हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सो जाय। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआर। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते कहाँ जाय? चाहा बन गे, अउ गोठियाही ते त लार बोहा जाही ददा। अइसे, अब बोजे बोजे उठ के थूके नी जाय बखरी डहर, त कइसे वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी म अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही जी। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र। कइसे? गलत चीज ला छोड़ो, नशा से मुक्ति पाओ। एक झन जवान छोकरी के ओकर मइके टूट गे, ससुरार ह। उद्दे शादी होय रहिस गा, ओला मंजन करे के आदत रहिस हे। कइसे? नावर निवर नी लेवा के नाने गवन अउ गप गप ले बोजे रहय। अब पहिली सियनहा मन खेत डहर ले तहन देवो बासी किहिस गा। किहिस। अउ बोजे काला गोठियाही। हव कही त इधर पुरका जे। बोजे रहय। बासी देवो बहू छोकरी किही त किहिस गा। अब नावा नावा ए नी गोठियाय कहिके। नानी भात ला का सागे किही त आघू म कइसे नी गोठियाही। आलू तोय किहिस नी, वो गदगद ले में गिर गे। बासी म। वो बोजे रहय ते। हाँ? सियनहा कथे, "हे भगवान, पहिली दिन हमला जूठल खवात हस।" अउ जीवन भर अउ काला काला खवाबे, चल, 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 इहाँ नइ रहना तोला कही। पहिली दिन में तो गप गप ले वो बासी में वो मंजन ल गिरा डारही। कइसे? त जे नशा करथे ना, वो जूठाच ल खवाथे, मैं बता देथंव। कई झन मन माखुर खई मन अइसे बोजही, अइसे, अउ देन वो बासी कही, अइसे कर दिही, उही में हेरथे। त वो पवित्र ल खवात, उन सब ल जूठा ल खवात हे, बता। उसने हाथ के पानी पियल नइ भाय, मैं बता देथंव। त गलत चीज ल छोड़ो भाई, नशा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठ, बइठो। कहाँ गे रहे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, नशा से मुक्ति पाना हे। ये माता मन नहात हे अउ दुख सुख ला गोठियात रहय गा तीनों झन। अरे बने बने रथस बहिनी, कथे काला बने बने, रात दिन मारथे यार। काबर? दारे चल, रोज थोरे आलू मालू रांधे बहिनी, दाल ला रांधे रे। अरे त दार ह त बने रे, गटागट लीलाथे। काला बताबे बहिनी, हमर घर वाला कबड्डी खेले त आघू के दू ठन दांत ह टूट गे हे यार। अउ सरपट ले तीरिस ते वो दार ह अउ निकल गे धार। ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। कइसे? ओकरे सेती भका भक दे दिस बहिनी। अइसे किहिस त उसने बूता हमरो घर अरिया। रखिया बरी मुनगा रांधे बने खातिस नहीं या। वो एके घाव मुनगा ल तीरिस तहन भका भक हमरो घर दे दिस कहात। काबर? ओकर घर वाला रहय भोभला। अब भोभला म करवही नइ गड़िस गा ओला, बिचारा ला। ओला हाँस डारिन गा डोकरा मन। बेटी हो, साग ला बदल डारो रे, तहन झगरा नइ हो। रखिया बरी मुनगा दू ठन दांत टूटे हे, तेला दे दे, ओ डाढ़ा दहात हे तेल डारही। अब भोभला हे तेकर बर दाल ला दे दे, सानही अउ मंगर माड़ा सही गपा गप डारही हो। ओला चाबे का मतलब? आई ये कहाँ सियनहा दई हाँसथे, अउ नहिन खोरिन, अउ जाके प्रणाम करे लग गे सियनहा मन ला। चाहे पहचान के हो, चाहे अनजान हो, पिता के तुल्य हे ओला पाँव परना, अपन ले बड़े तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ में हो मर्यादा, हमर छत्तीसगढ़ में माता मन चाहे पिताजी मन हो, पिता के उम्मर हे, अपन ले बड़े हे ना, तेला बिल्कुल जोहार भेंट करही, अतका मर्यादा राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पानी देते का बेटी कही नी, कोन गांव रथस बबा? फलाना गांव। ए ले। पाँव परही, पानी दिही, अब्बड़ दूर ले आत ले एक कांवरा खा ले बबा। हाँ, है नी, ददा के बरोबर हमरो ददा इसने उम्मर के हे गा। अइसे कही खवा पिया दिही, अतक पन हमर छत्तीसगढ़ में। एकरे सेती धर्म बाँचे हे अउ भगवान के निवास हमर छत्तीसगढ़ में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शंकराचार्य कहे ना हे, जगत गुरु के। राजिम कुंभ में सब बलाय रहेन ता, हाँ? राजिम फोकट थोरे होथे मेला हा, हमन ल पइसा देथे सरकार, तमाशा नहीं। कइसे? हम उहाँ रजिस्टर होय, हमर नाम, ओ बरस दिही, हाँ, कोलगेट दिही, साबुन दिही, तेल दिही, कपड़ा लत्ता दिही, जे दिन ले रबो ते दिन ले खाय ल दिही, अउ लीला विला अही ते फ्री हे। कहाँ चो खुसर जान, पइसा कौड़ी नइ ले, राजिम मेला भर, मेला कर हाथ ले। कइसे? अउ मेला सिरही तहन ओ पार गन गन के लेक शुरू हो जाथे। है नी? अउ आखिरी म अउ दक्षिणा दिही, तब ओ राजिम मेला होही। फोकट नेताच मन कर डारो त तुही मन। कइसे? साधु संत नइ हे, काम मेला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सरकार खर्चा उठाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए पावर। त शंकराचार्य आ रहा हे। अब जगत गुरु शंकराचार्य बोल दिस, देखो, हम विदेश में जतको कथा बोला राम कथा, जब तक छत्तीसगढ़ में हम राम कथा नहीं बोलबो, तब हमर राम कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, छत्तीसगढ़ बर अतका गर्व के बात हे। जगत गुरु, हाँ, शंकराचार्य बोल दे हे कि हमन विदेश में कतको राम कथा बोलन, जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलबो, तबो ले हमर कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तब तो विदेश के मन, यूपी, बिहार सब मरत रथे छत्तीसगढ़ में आए बर। इहाँ आबो तब हमर कथा सफल होही ददा। काबर? राम ल जनम देने वाली माता कहाँ के? कौशल्या। अब कौशल्या कोन हे? भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भक्ति कहाँ हे? है नी? हमर छत्तीसगढ़ में भक्ति स्वरूप हे। कोन? कौशल्या। भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति स्वतंत्र हे ददा। हाँ, अभी हमर छत्तीसगढ़ में कोई प्रकार के दुख हे का कथा बोले बर या कथा करवाए बर? कइसे? अउ दूसरा जहाँ जा न कथा करते दंगा हो जाथे। हाँ, यूपी बिहार मन में जा, उल्लंघन हो जाथे, ओकर कथा होत रहिथे, पंडाल ल गिरा दिही, आग लगा दिही, कई प्रकार के उहाँ दुष्कर्म हो जाथे। लेकिन हमर छत्तीसगढ़ में कोई जगह कथा होथे, तेमे कोई काम गलत होथे? नहीं होय। तोला नहीं सुनना हे, भले सुत जा भैया, लेकिन कथा चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। कइसे? अउ बिन सत्संग पावे नहीं प्राणी। सत्संग करबे तब भक्ति आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भक्ति स्वरूपा माता कहाँ के? वो कौशल्या हा हमर छत्तीसगढ़ के, अउ उही राम ला पैदा करे हे। अउ जब तक कौशल्या के धरती में राम कथा नहीं होही, तब तक राम कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हम तो अपन आप ला सौभाग्यशाली समझथन, जे छत्तीसगढ़ में जनम ले हन अउ जगह जगह भी कथा बोलत हन, राम कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो तो एक दिन कथा बोलबो तिहाँ राम कथा सफल हे कहा, दूसरा हे नी प्रांत में हे ते मन, त हमन तो छत्तीसगढ़ में रोज कहत हन, त हमर सफल होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे जी। हाँ, त कम से कम एकर महत्व ल समझो, कथा बोलैया कोन हो, कथा ह त भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा कहैया गांव के हो चाहे आन गांव के हो, कथा ह त भगवान के, भगवान तो अपन हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बोलैया में ध्यान नहीं, कथा में ध्यान देना चाहिए, तब जीवन उद्धार होही। कहाँ के कथा बोलैया आय गा, हमन पहिली ओला पूछथन। वो तो कुड़ेरा दादर के, ओ दारी तो आइस। कइसे? कुड़ेरा दादर में पावर नहीं हे दादा, ये कथा में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हम कथा बोले नहीं सीखतेन, कथा में प्रयास नहीं करतेन, त हमला कोनो जानतिन का? ये कथा के महत्व से ही हमर महत्व बढ़े हे। अउ कथा बोलत हन, भगवान के अनुसरण करत हन, जगह जगह सत्संग में जात हन, तब तो ये चीज गति बने हुए हे का? कथा नहीं बोलतेन त हमला कोनो बलातिन? कइसे? अउ कथा नहीं बोलत रहतेन त ओकर घर भागवत में आतेन का, कथन के घर? हे नी, भागवत होही त उहाँ बलाई। अब ये दे अउ होही तब इहाँ आए हन, हे नी, अउ होही, अउ छट्ठी होही काकरो घर त अउ आबो। काकरो घर होही पारा म तेला नेते रहू तुमन कहा। सुकुरदुम हो जाथे। हे नी, अब छट्ठी होही फेर आबो, फेर कथा बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, वो माता मन स्नान करत रहे, सियान मन ल देखिन, त प्रणाम करे लगे, बाबा प्रणाम कथे। हाँ, ये कोन गांव हे बेटी? कथे कंवल देश हे बाबा, इहाँ राजा हे। कथे वाह, कमल साय राजा, धर्मात्मा राजा। अउ उहाँ राजकुमारी हे बेटी? कथे अई अब्बड़ सुंदर, कमलावती नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पढ़े लिखे बेटी? कथे वाह, एमए ओमए करे। कथे बाबा हमन नहीं जाना। हे नी? अब आदत आचरण वा जोरदार, ददा ल ददा सही, भैया ल भैया सही मानथे। बड़े घर के बेटी हूँ कहिके अहंकार नहीं हे बाबा। कथे हमन ओकरे घर जात हन बेटी, रानी मांगे बर। अइसे कि जाव, जाव बाबा, राजा कते घर हे? राजा घर कते करे? कथे सतखंडा महल हे, ध्वजा पताका लगाथे तिही हरे। हाँ, राजा घर। तब तो डोकरा मन चले लगे राज दरबार गा। राज दरबार में, अरे राज दरबार को जावन लागे भैया, जावन लागे भैया। राज दरबार में, राज दरबार में जावन लागे रामा, जावन लागे रामा। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा हमला का करना हे, खात दारे हन के। हे नी, अइसने मत करो दाई हो, सब ल भजना हे। ताली ल बने बजाव, हाथ ऊपर। हमर मन कर नहीं, आर्गन मार्गन, अतकी झनन मरन चाहे बाँचन। अब तुमन ताली बजाए, त अउ जादा ल का करबो? हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे, जोरदार। तब कान्हा my dear मस्ताना। टांग ना वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई घाव मन शुरू करत हे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना। अइसे ई चीज करनी। हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा घर पहुंचिन, द्वारपाल मन स्वागत करिन। कहाँ से आए हो? कथे, हमन वहाँ, हाँ, उज्जैन शहर ले आए हन बबा। अरे, उज्जैन शहर ले, आव, आव, आव। राजा बइठे रहय कमल साय, स्वागत करिन गा, अउ स्वागत करिन तब चाय पानी ले आव, कड़ी मीठी चाय, राजा घर के चाय, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको अपना ल धरे उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे, अइसे टोटी वाला केटली अइसे। होटल मन में जाबे ढारथे नी, चाय दे भइया कबे त अइसे करही त ऊंच में जाथे चाहा। अब ते अइसे कर तो अंते चल दी, भोरहा मात्रा। अपन अपन काम में सब माहिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय दीन, कड़ी मीठी चाय, वो फकल्ला वाला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय पियाइन, लौंग इलायची चाबिन, ओकर बाद प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन ल पूछे लगे, कइसे आए हो बबा? कथे अइसे, हाँ, विक्रम चंद के नाम सुनवा, कइसे नहीं जानहूं जी? धर्मात्मा राजा हे, छत्रपति राजा विक्रम चंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ओकर दो झन रानी हे महाराज, आशावती अउ कांसावती। बाल बच्चा नहीं, एकर सेती हमन जनता मन ओकर अउ बर बिहाव करबो कहिके सोचे हन, ओकरे सेती आप घर आए हन। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त हमन लबेदा मारे बर आए हन किहिस गा। अमली मतलब लड़की, पहिली के मन कोड वर्ड में बात करे सियान। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त हमन लबेदा मारे बर आए हन। हमन लबेदा अरहजी धुन नी अरहजी तेल बता। ए दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब तो सियान कथे, अरे विक्रम चंद राजा असन मोर दमांद बनही, नानमुन बात थोरे जी। अमली फरे बर फरे हे बबा, लेकिन तुमन देख लेव, कड़हा हे, कोचरा हे, तेन कइसे तुमन अजमा लो। तहन फेर बातचीत करबो। हाँ, जे नी समझतिस ते कतिस, "इका गांव म अमली नी होही यार, हमर गांव के झर्राय ला हे," कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्यादा से बात, वो कटे नहीं वो बात। आजकल हमन ला लड़की नी मिले, गोठियाय ल नी जानन, वो सट ले जही, "तोर घर लड़की का देबे, चल भाग।" ओकर बेटी भागत हे तो कहा तोरा दे दी। गोठियाय ल नी आय, एकर सेती ए जबान के कीमत नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मर्यादा से बात कर, काबर बात कट। हाँ, आराधना करी, कहे लगे मोर बेटी ल देख लेव कि कमलावती ओतकी जुवार पूजा पाठ करके वापस आय रहय। अइसे कहे लगे बेटी पाँव पर, सगा मन आय। सुंदर मर्यादा से कुमारी मुड़ ल ढांकी, अउ मुड़ ल ढांक के पाँव परत हे। ये कुंवारी छोकरी हो, चाहे शादीशुदा हो, पाँव परत हो, तइसे मुड़ ल ढांके करो। आदत ल बनाव अभी ले। कुंवारी मन घलो, है नी, शादी होगे त ओतकी दिन ढांकबो, अइसे नहीं, पहिली ले अइसे ढांक। ये मर्यादा हे माता मन के, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे देवा में बा कही। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़ा। बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नी। आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा। कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपे के मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दी। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढाके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता मन के मर्यादा हे, मुड़ ला ढांकना, मुड़ ला ढांको, अउ अछरा ल धर के पांव पर, ये अछरा माँ से आशीर्वाद। कभी भी पांव परो तो अछरा ल धर के पांव परो। हाँ, माता मन बने पांव परथे, छोकरा मन बिगाड़े हन पांव परे। दाई मन तो दोनों हाथ में अइसे पांव परी, छोकरा मन अइसे। जेकर ल पही तेकर ल, त तोला कइसे धुक धुकी पोट पोट करत तेला ठोस करबे, मरे बर हे का? ये माड़ी अउ ये में धुक धुकी, एती नी लेगे, ने दहान नी लेगे। चरण कमल अउ मस्तक में लेगे त आशीर्वाद फलित होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं भइया, प्रणाम करना हे, चरण कमल ल धर अउ मस्तक में ले, तब आशीर्वाद फलित होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी प्रणाम करी त जइसने राजा हे तइसने कमलावती गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नाम तइसे ओकर काम। हाँ, पहिली नाम रहा तइसने ओकर काम रहा। आजकल विपरीत होगे। कइसे? एक झन के नाम धर दीन कथे गा उसने, है नी, ठेकवा नाम धर दीन एक झन के। अरे ठेकवा का बोला, अच्छा नी लागे गा बिचारा ला। ए ठेकवा, एती आ। का नाम हे बबा? ठेकवा, ठेकवा कथे मोला। ओकर जी असकटा गे जी, ओकर दई करा आगे वो, कथे, "काय? काबर इसने नाम धरे वो? सबके नाम बढ़िया बढ़िया हे, अउ जे पाथे ते मोला ठेकवा, ठेकवा कथे। ये का नाम हे?" "अउ नी नांदत रहिस बेटा, तेकर सेती ठेकवा, ठेकवा कथन रे।" अइसे किहिस, "हम अपन नाम ला बदलबोन," अइसे किहिस गा। अब ले ठीक हे भाई, बदल डार। त का नाम रखबे? कथे, "हम अपन मन से काकरो नाम पसंद आही तेल धरबो।" कथे, "ले जा गांव में पसंद कर लेबे, घूम लेबे, उसने ते बताबे तिसने नाम धर देबो।" आइस गा, त एक झन माता ह गोबर बिनत रहय, गोबर बिनत हे, हाँ, अउ गोबर बिनत रहय, ओ अइस कहे लग गे, "माता राम।" कथे, "काय, काय भैया?" "का नाम हे तोर नाम?" कथे, "मोर नाम लक्ष्मी।" "लक्ष्मी नाम हे?" हाँ, त गोबर बिनत हे। ठेकवा कथे, "लक्ष्मी नाम हे, गोबर बिनत हे, हाँ ठीक हे, अउ पूछना चाहिए।" फेर आगे बढ़ गे, फेर आगे बढ़िस हे, हे नी? त एक झन भीख मांगत रहय, ददा चेपटा असन ला टीन ला धरे हे, चिरहा चिरहा ल पहिरे हे, अउ गली में वो भीख मांगत रहय, "भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी।" भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। ताड़न, ताड़न, ढेल बजाय हो अपन धर्रा टीपा तेला, हे नी? अउ कोनो भिक्षा देथे, वो भिखारी गाना सुनिस तहन वो चल दिस टूरा, वो ठेकवा। "का नाम हे भैया तोर नाम, कोन गाँव रथा?" "फलाना गाँव रथों भैया।" "का नाम हे?" "मोर नाम अमीर चंद हे," किहिस गा। अमीर चंद नाम हे अउ भीख मांगत हे। अउ नाम खोजबो किहिस। फेर दूसरा हुल पसंद नइ आइस बिचारा ला। फेर आगे बढ़ गे, आगे बढ़िस त एक घर मर गे रहय गा, एक झन मइनसे हा। ओकर बाई रोवत हे, "मैं का करूं जोड़ी?" कथे, "अउ का करबे? नहावन होही तहन बरा लाड़ू खा। अउ का कर, मर गे तेकर सन मर जथे का कोनो?" ओकर टूरा मन कहत हे, "मैं का करूं ददा गू?" कहत, "अउ का करबे, मर गे ददा हा, तिजोरी चूरी हे नी, कुंची धर ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर गे रहय, काम आ गे रहय, सब सगा मन जात रहय। ये ठेकवा टूरा कथे, "का होगे जी, कोन मर गे?" कथे, "हे नी, अमर सिंह ह मर गे भैया।" अइसे किहिस गा, "अमर सिंह मर गे।" अइसे किहिस नहीं, तब तो टूरा ल फट सुरता आगे, दई बबा नाम धर रथे तिही काम आथे बबा, हे नी? लक्ष्मी बाई गोबर बिने, हे नी? अमीर चंद ह भीख मांगे, अमर दास ह मर गे, ठेकवा के नाम ह ठीक हे बबा। प्रेम से बोल।